ओम गणपतये नमः. श्री गणेश स्तोत्र. नमस्ते वक्रतुंडाय त्रिनेत्रं ददते नमः. चतुर्भुजाय देवाय पाशांकुशधराय च लंबोदर नमस्तुभ्यं नाभिशेषाय ते नमः. महते चैकदन्ताय शूर्पकर्णाय ते नमः. सिन्दूरारुणदेहाय रक्तवर्णधराय च महाकायाय सूक्ष्माय गणेशाय नमो नमः. सिद्धिबुद्धियुतायैव विभूतिसहिताय च चिन्तामणिधरायैव तथा चिन्तामणे नमः. अव्यक्ताय परेशाय परेशां च परायते मनोवाणीविहीनाय विघ्नेशाय नमो नमः. नानमायाधरायैव मायिनां मोहकारिणे हेरम्बाय नमस्तुभ्यं ब्रह्मणां पतये नमः. दर्शयस्वं निजं रूपं भक्तेभ्यः प्रीतिदायकं. सनाथा हि वयं तेन सर्वनाथाय ते नमः. स्तुवतां तु पुरप्रादुरासीदेवो गजानन. तं दृष्ट्वा दण्डवत् सर्वे प्रणता भक्तिभवता. तामुत्थाप्य स्वयं धुण्डीर्वचनचेदमब्रवीत्. स्तोत्रेण भावितो देवा प्रीतो नात्र संशयः. य पठेत् स्तोत्रमेतद्वै स मे मान्यो भवेत् सुरा. वाञ्छितं पूरयिष्याम्यं ते मे सायुज्यमाप्नुयात्. शृणुध्वं मे वचो रम्यं मा गर्वं कुरुत प्रिया. भवन्तो मददीनाश्च कलाशानात्र संशय. क्रीडार्थं निर्मिताः सर्वे स्पर्धमाना परस्परं. किमर्थ मनसि भ्रान्ता जाता पूर्णात्मका अपि.